इहो निर्वाण पीड़िका जो ऑनलाइन लेक्चर सिलसिलो आहे। इहो लेक्चर तबैयात जे मज़मून ते आला सानवी तइलीम जे शागिर्दनि लाइ तयारु कयो वियो आहे। हिन लेक्चर जो मौज़ू आहे गर्मो हरकियात यानी थर्मोडायनामिक्स। मुंहिंजो नालो अहसान अहमद उर्साणी आहे। हिन लेक्चर में पाण गर्मो हरकियात जो ॿियों क़ाइदो यानी सेकंड लॉ ऑफ थर्मोडायनामिक्स सम्झंदासीं। गर्मो हरकियात जो ॿियों क़ाइदो सम्झण खां पहिरीं ज़रूरी आहे त उन सां लाॻापियल 4 बुनियादी ख़्याल सम्झी वठिजनि। पूरियल वैरागी सिरिश्तो यानी क्लोज्ड आइसोलेटेड सिस्टम, विखेर यानी एंट्रोपी, पाण मुरादो अमल यानी स्पॉन्टेनियस प्रोसेस, कुल अंदरूनी तवानाई यानी एंथैल्पी। पूरियल वैरागी सिरिश्तो उहो ख़्याली सिरिश्तो आहे जंहिंमां न का तवानाई या मादो निकिरे थो ऐं न ई का तवानाई या मादो उन अंदरि वञे थो। गर्मो हरकियात खे सम्झण लाइ ॿियों ज़रूरी ख़्याल आहे विखेर यानी एंट्रोपी। विखेर खे सम्झण लाइ जेतोणीकि मुकमिल लेक्चर जी ज़रूरत आहे, पर सादनि लफ़्ज़नि में इन खे पाण बेतरतीबी या हमबस चई सघूं था। हिन पर्दे जे खाॿे पासे ते रखियल दायरा तरतीब में रखियल आहिनि, जॾहिं त साॼे पासे ॾेखारियल दायरनि जी बीहक में बेतरतीबी या हमबस आहे। अंग्रेज़ीअ में इन खे केओस सॾियो वेंदो आहे। पाण मुरादो अमल उहो आहे जेको सिरिश्ते अंदरि पंहिंजो पाण पेश अची वञे ऐं उन लाइ ॿाहिरां का बि तवानाई पहुचाइणी न पवे। ही पाण मुरादो पेश ईंदड़ अमलनि जा चंद मिसाल आहिनि। कंहिं सिरिश्ते अंदरि मौजूद ज़रड़नि में 3 क़िस्मनि जी तवानाई हूंदी आहे। पहिरीं हरकी तवानाई जेका ज़रड़नि जी हरकत यानी चुरपुर जे बदौलत हूंदी आहे। अंग्रेज़ीअ में इन खे काइनेटिक एनर्जी सॾियो वेंदो आहे। ॿियो सांढियल तवानाई यानी पोटेंशियल एनर्जी। इहा तवानाई ज़रड़नि जी ॿियनि ज़रड़नि जी निस्बत जेका बीहक यानी पोज़ीशन हूंदी आहे उन जे बदौलत हूंदी आहे। तंहिंखां सवाइ कंहिं सिरिश्ते मंझि वालार यानी वॉल्यूम ऐं दाब यानी प्रेशर रखण सबबि दाख़िली तवानाई पिणु हूंदी आहे। इन्हनि टिन्ही तवानायुनि जी जोड़ उपत खे कुल अंदरूनी तवानाई यानी एंथैल्पी सॾियो वेंदो आहे। गर्मो हरकियात जे ॿिएं क़ाइदे खे ॿिनि मुख़्तलिफ़ बयाननि सां सम्झाए सघिजे थो ऐं उन जा केतिराई मिसाल ॾेई सघजनि था। पहिरियों बयान इहो थो चवे त गर्मी हमेशह कोसी शइ खां थधी शइ ॾांहुं पाण मुरादो सफ़र कंदी आहे। मतिलब त गर्मीअ खे कोसी शइ खां थधी शइ ताईं पहुचाइण लाइ को बि कमु करण जी ज़रूरत न पवंदी आहे। इन क़ाइदे पट अंदरि गर्मी कॾहिं बि थधी शइ खां कोसी शइ ताईं पाण मुरादो सफ़र न कंदी। जेकॾहिं हिन पूरियल सिरिश्ते में साॼे पासे कोसी शइ रखियल हुजे ऐं खाॿे पासे थधी शइ रखियल हुजे ऐं ॿिन्ही जे विच में गर्मीअ जो अणपसराईंदड़ ॿांधो मौजूदु हुजे त कोसी शइ कोसी रहंदी ऐं थधी शइ थधी रहंदी। विच में पियल ॿांधो हटाइण सां गर्मी कोसे पासे खां थधे पासे ॾांहुं सफ़र शुरू कंदी ऐं इहो अमल ओसिताईं जारी रहंदो जेसिताईं समूरे सिरिश्ते अंदरि गर्मी पद यानी टेम्परेचर हिकु जहिड़ो न थी वेंदो। सिरिश्ते अंदरि मौजूद सभिनी ज़रड़नि जो गर्मी पद यानी टेम्परेचर हिकु जहिड़ो थी वञण खे गर्मल तवाज़ुन यानी थर्मल इक्विलिब्रियम सॾियो वेंदो आहे। वर्ताधार यानी रेफ्रिजरेटर गर्मीअ खे थधी जाइ खां कोसे माहौल ताईं पहुचाए थो, त छा इहो गर्मो हरकियात जे ॿिएं क़ाइदे जी भञकड़ी करे थो? न, बिल्कुल बि न, छाकाणि त इहो बिजलीअ ते हले थो। मतलब त इहो पूरियल वैरागी सिरिश्तो न आहे। गर्मो हरकियात जे ॿिएं क़ाइदे मां पहिरियों नतीजो इहो निकिरे थो त को लम्हो अहिड़ो ईंदो जॾहिं काइनात पंहिंजे गर्मल अंजाम खे रसंदी, यानी काइनात जो गर्मल मौत वाक़िअ थींदो। इहो तॾहिं थींदो जॾहिं कोसी जाइ खां थधी जाइ ताईं सफ़र कंदे नेठि गर्मी समूरी काइनात में यकसां पखिड़िजी वेंदी।
ऐं समूरी काइनात जो गर्मी पद यानी टेम्परेचर साॻियो थी वेंदो। ईअं थियण खां पोइ को बि अमल पाण मुरादो पेश न अची सघंदो ऐं काइनात में कंहिं बि जाइ ते ख़र्च करण लाइ का बि तवानाई न बचंदी। पर इन में 10 सॻियां 26 यानी हिक पुठियां 26 ॿुड़ियुनि जेतिरा साल लॻंदा, मतलब 10,000 खरब साल लॻंदा। तेसिताईं पाण काइनात में मौजूद तवानाईअ खे ख़र्च कंदे मक़ामी सतह ते तरतीब पैदा कंदा रहंदासीं। ॿियों बयान, कंहिं पूरियल वैरागी सिरिश्ते अंदर पाण मुरादो पेश ईंदड़ अमल सां विखेर यानी एंट्रोपी वधंदी आहे ऐं सिरिश्ते जी कुल अंदरूनी तवानाई यानी एंथैल्पी घटिजंदी आहे। हिते एस विखेर खे ज़ाहिर करे थी त एच वरी कुल अंदरूनी तवानाईअ जी नुमाइंदगी करे थी। साॻीअ रीत विखेर में तब्दीलीअ खे डेल्टा एस सां ज़ाहिर कयो वेंदो आहे, जॾहिं त कुल अंदरूनी तवानाईअ में तब्दीलीअ खे डेल्टा एच सां ज़ाहिर कयो वेंदो आहे। गर्मो हरकियात जे ॿिए क़ाइदे पटाईंदड़ पाण मुरादो पेश ईंदड़ अमल सां विखेर वधे थी यानी डेल्टा एस वाधू यानी ॿुड़ीअ खां वधीक हूंदी आहे ऐं कुल अंदरूनी तवानाई घटिजंदी आहे यानी डेल्टा एच काटू हूंदी आहे यानी ॿुड़ीअ खां घटि हूंदी आहे। गर्मो हरकियात जे ॿिए क़ाइदे जो हिकिड़ो अहम नतीजो उहो बि आहे जंहिंखे वक़्त जो गर्मो हरकियाती तीर सॾियो वेंदो आहे। गर्मो हरकियात जो ॿियों क़ाइदो असांखे सम्झाए थो त कंहिं बि पूरियल सिरिश्ते जी विखेर यानी एंट्रोपी गुज़रंदड़ वक़्त सां घटिजी नथी सघे। उमूमन कंहिं बि पूरियल सिरिश्ते जी विखेर गुज़रंदड़ वक़्त सां वधंदी ई रहंदी आहे। मतलब त गर्मो हरकियात जो ॿियों क़ाइदो पाण मुरादो पेश ईंदड़ समूरनि तबई असरारनि ते बंदिश लॻाए थो त इहे पाण मुरादो अण थी नथा सघनि, मतलब पंहिंजो पाण वापसि वरी नथा सघनि। मिसाल तौर कंहिं पूरियल दॿे में हाइड्रोजन, नाइट्रोजन ऐं ऑक्सीजन गैसूं धार धार खाननि में पियल आहिनि। इन्हनि जे विच में मौजूद ॿांधनि खे जीअं ई हटाइबो तीअं ई इहे गैसूं पाण मुरादो हिक ॿिए में घुली मिली वेंदियूं। ॿियनि लफ़्ज़नि में टिन्ही गैसुनि जा परमाणा यानी मॉलिक्यूल्स टिड़ी पखड़ी वेंदा ऐं पूरियल सिरिश्ते जी विखेर वधी वेंदी। छा हाणे गैस जा इहे परमाणा पाण मुरादो वापसि तरतीब में अची सघनि था? हरगिज़ बि न, यानी हिकु भेरो जेका विखेर वधी वई सा घटिबी कॾहिं बि कान। मिसाल तौर फूकणो पाण मुरादो फिसी त सघे थो पर पाण मुरादो फूकजी नथो सघे। साॻीअ रीत गिलास पाण मुरादो भरी त सघे थो पर पाण मुरादो वापसि जुड़ी नथो सघे। अहिड़नि सभिनी मिसालनि ज़रिए गर्मो हरकियात जो क़ाइदो इहो सम्झाए थो त वक़्तु हिकु तरफ़ में सफ़र करे सघे थो ऐं उन जे उबतड़ तरफ़ में हली नथो सघे। काइनात पंहिंजे आगाज़ यानी धुमधमाके खां वठी हिन वक़्त ताईं फैलिजी रही आहे ऐं उन जी विखेर वधी रही आहे। जेकॾहिं तव्हांखे हीअ वीडियो पसंदि आई आहे त थम्स अप ॾियणु न विसारींदा। जेकॾहिं तव्हांखे मुंहिंजो चैनल पसंदि आहे त उनखे सब्सक्राइब करियो। कमेंट्स में पंहिंजे ख़्यालनि जो इज़हार ज़रूरु कंदा।